यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। मिले खातिर माई के मंडली आज गइलू, माई खातिर चुनरी से हो जे लइलू, मिले खातिर माई से मंडली आज गइलू, माई खातिर चुनरी से हो जे लइलू। पट खुले खातिर इंतजार कर, पट खुले खातिर इंतजार कर, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। ले ले बारी फूल हम मंडलिया सजाई, हमरो मन करता कि आशीर्वाद पाई, ले ले बारी फूल हम मंडलिया सजाई, हमरो मन करता कि आशीर्वाद पाई। सप्तमी के दिन रहे बड़ी भीड़, पट खुले खातिर इंतजार कर, पट खुले खातिर इंतजार कर, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। गोविंद राहुल यादव गैला पहिला बार हो, दर्शन खातिर दिल धड़कता हमार हो, गोविंद राहुल यादव गैला पहिला बार हो, दर्शन खातिर दिल धड़कता हमार हो। श्याम विपिन जोड़ले बाटे हाथ हो, पट खुले खातिर इंतजार कर, पट खुले खातिर इंतजार कर, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा। मिले खातिर माई से मंडली आज गइलू, माई खातिर चुनरी से हो जे लइलू, पट खुले खातिर इंतजार कर, पट खुले खातिर इंतजार कर, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा, अइलो तो दर्शन कट जा माई के चुनरी चढ़ा के जा। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।